सारी गलती थारी है चाचा, अर गेल्या भाभी की। नू बेरा पीवै है, घर नै क्यों बड़न द्यो? 2-3 दिन बाहर रहगा, आपे ना अकल लाग जाएगी। पर ना, घर ना दे ना रोट और दे हैं बढ़िया ढाल तै। तो और के करां, धक्के मार दिया। काल नै यो गाम राम नू ए कहवैगा के देख छोरा क्यूकर काढ राख्या सै। अरे यो गाम राम किमे कोनी कहंदा, छोरा गलियां में पिए पड़्या रहे। बेटा सारी समझूं हूँ, अर तू के सोचै, धमकांता कोन्या के? खूब धमकाऊं पर सुसरा मानता तो कोन्या। थारी बात तो मान ली मन्नै, मैं भी कुछ ना कर सकता। पीवै भी इसे गेल्या है, जिन गेल्या मेरी कदे बणी ए कोन्या। अपणा ही सिक्का खोटा लिकड़ रहा बेटा, और किसे नै के कहवां? किसे तै किमे ना कही जा। अर मन्नै तो पक्का भरोसा है, देख ले उसनै। वाह, फोन आया होगा। अरे, फोन काट भाई। हैं? हम फोन दे के जेब में घाल लेंगे। कहूँ था ना, अक्सर बैठा पावैगा। एक काम कर ले चाचा, मैं आड़ै खड़ा हूँ, तू ए ल्या। जी तो इसा करै है, लेके लठरी की देही तोड़ दूँ सुसरे की। क्यों गली में जलूस काढो, जाओ लियाओ। बस। उरे खड़ा हूँ मैं इतने। 20 मिनट में बोतल आ जानी चाहिए। ओए। 10 मिनट में बोतल आओ। तेरी मत प्याऊं के तेरे बोतल है? अरे, ए, ए, शर्म आवै तन्नै? ए, हेलो, मेरे दोस्त गेल्या नाइंसाफी नहीं भाई। तेरे जिसे दोस्त हो ना, तो दुश्मनां की जरूरत ए कोन्या। क्यों किसे की औलाद नै बिगाड़न लग रहा तू? भाई, ओ बुड्ढा भाई। ढंग तै बात कर ले। बात तेरा ताऊ लागूं सूं। तू मेरा ताऊ, तेरी के औकात है, हाँ? मैं नू बेरा है, सरपंच का बेटा हूँ। तेरे सरपंच का बेटा। मेरा मारेगा, हैं? सरपंच के छोरा के मारेगा तू? हाँ, अच्छा भाई बाबू, भाई बाबू मेरा यो। मारा नहीं बाबू, नाश हो जाएगा भाई, एक से अपना। बराबरी करने की सोचना, जीरो है जीरो। जीरो है बाबू, जीरो है बाबू, आप ही जीरो। अक्षय भाई साहब, भाई साहब। तेरे संस्कार तै तेरी हरकतां तै बेरा पाटण लाग रही सै। अर तन्नै कहूँ भी के, जिसके इसी नीच औलाद पैदा हो जा, अर इसके स्यामी इसके बाप के मुंह पर थप्पड़ लाग गया, अर देख नशे में क्यूकर धुत हो रहा सै। मेरी बात सुन, गर्दन काट दूंगा आइंदा। घर नै मर ले रहे। खड़ा हो। वाह, वाह, वाह। छट। अरे कम तै कम म्हारे बारे में ना सोचता, अपनी घरआली के बारे में सोच ले। बाबू, नाश करो, बाबू, बाबू, मैं जाना तो बता भाई, ना लगा तो पड़ेगा। वो मजबूर मन्नै ना करे, मजबूर मन्नै ना करे। बाबू, के चाहवै है? कुछ ना चाहता, घर नै चाहता। उतर गई के? हैं? तड़के तड़के सारे की इकट्ठे मुतरल छो, मोरवा तड़के तड़का आला। हो बड्डा गया मना मेरे तै। शर्म आवै मन्नै। घर का बड्डा इसा म्हारै। अरे बेशरम आदमी। अरे तेरा बाप का, तेरा स्यामी मारण लाग रहा है। तन्नै इतनी भी सोधी कोन्या। किसने, हैं? किसने मारे सै? बकवास करण लाग भाई। तेरी आंखां गई ना को जान तै मार जा, तन्नै तो बेरा ए कोनी होंदा। तन्नै तो मूत मूत पीण का बेरा है बस। अरे किमे बात भी होगी, बिना बात नै बात नै बढ़ाण लाग रहा है, बता। सुन ली, हो गया ना चाचा तू तो, जाम कहीं इसने, इसके गट्टां नै बांध के किसे नशा मुक्ति केंद्र में गेर दे। रात चुगवाओगे नोड़ा बाजरे के दाणे, दादी नै बेरा लागा के रहा के नहीं, तेरा जमीर मर रहा है, मेरा कोनी मर रहा। किमे कह ले दे और इसकै कोन्या लागणी। ना ना भाभी, तू ना बोले, बेरा हमने या सारी सह तन्नै दे राखी है। हाँ, मन्नै ती तो कहो आएगे, के करूँ? और किस तै कहूँ? और के? रात नै 2 बजे पी के आवे नै चप दे भीतर बाड़ ले, रुपये ना हो झप दे काढ के दे दे। जरा न जाडे में मर रही हो, किमे हो गया तै, फिर भी भाभी का काले मसल दिया था। अरे पी के इसका हो गया, फिर किसकी छाती पर चूड़ी फोड़ेगी पाछै? सारा ही जा जाएगा एक दिन में बाहर। हाँ, मन्नै कह ले, मेरे पे पार बसावा है, यू तो काबू में होंदा कोन्या। तो तन्नै सावळ की कहूँ, जब भी तेरे दर्द आवे, आदमी ऐब करता हो तो लुगाई का फर्ज बण्या करे, उन्हें सीधे रास्ते पे लेके आवे। माँ, थमने के बेरा, मैं इतनी कहूँ, मेरे जितनी तो कोई कंधा भी नहीं होगा इसती। हाँ, तड़के कह दे, सांझ नै फिर रुपये दे दे। चाचा, तू चिंता ना करे, उसका तो ऐसा इलाज बांधूंगा, सारी जिंदगी याद रखेगा। अरे इसी कोई बात कोन्या, बस पी रहा था, का सुनी हुई थी। अरे यो सोधी में होंदा ना चाचा, बात तो जद कोन्या थी, नहीं तो सारी ये बात सै। भाई। अरे जब कोन्या हाथ ठाया उसने मेरे पे, खामखा की बात ना करया करे, दुश्मनाई मोल ना लिया करे बेटा। कॉलर कोनी पकड़ी उसने तेरी? कहा सुनी हुई थी बस, और कुछ ना होया। सुन ले बे। ओ बाबू, यो तो करता फालतू, ले मन्ने बीड़ी प्या दे, फ्रेश हो जाऊंगा तो तड़के तड़के है ना, दिमाग का मेरे बस में कोन्या, ना तन्ने स्प्रे प्या दूं, मेरा पेंडा छूट जा किहे ढाला। मेरा बस में है, एक बार उसका इलाज कर आऊं, पाछा तेरा ही करना है। भाई, रोला मत करिए गांव में। हाँ, करेगा रोला यो। गोड्डे तो इसके फैल होए पड़े हैं। शर्म आवे है तने? छोटा भाई तेरे उलाहने उठता हांडे, और तू इस ढाल की बात कवे। राम के आगे दोनों वक्त हाथ जोड़ा कर, इसा परिवार मिला, इसी बहू मिली। आज के टाइम पे सागी भाई भी कोन करे, जो तेरे ताऊ का छोरा करण लाग तेरी खातर, तेरे फिर भी शर्म कोनी। करण ने के करे सै माँ? न्यू दूसरे घरां मंत्री मैं ही बन जाऊंगा जाके, ले मैं जाऊंगा इनके घरां। एक और खा लेगा मेरे पे, दूसरा घर कोनी, यो उसका घर सै। खड़्या हो के नै, अर नहा ले चल, इब तै या दिमाग में बड़ रही है। उठ। सीळा पाणी गेर दे इसके ऊपर दो बाल्टी। बाबू, दे दे बीड़ी, मैं ले आऊंगा थोड़ी सी देर में दुकान पर। जाता रह ना, बक्कल तार दूंगा। और नहा धो के सोसाइटी कानी हो लिए, खाद के कट्टे आ रहे सै। एक 50 रुपये दे। ल्या दो इन्हें सिगार। बुढ़ापा खराब कर दिया, ना मरण के छोड़ रखे ना जीण के। भाभी, इब ठीक सै के? थोड़ा तो आराम है मंजीता। कोई भी दिक्कत हो ना तो घबराइए ना, घर क्यां ने बता दिए ताकि तावले डॉक्टर के ले जावें। हाँ, बता दूंगी मैं। और तू बता, तेरे सासरे सारे ठीक सैं ना? हाँ भाभी, सब राजी खुशी हैं। और वो तो बाबू ने फोन कर दिया कि मधु का ऑपरेशन करवाया है, तो मैं आ गई। इब तने क्यां की चिंता करण की जरूरत कोना। हफ्ता 10 दिन है ना, मैं उरे ही रहूंगी, सारा काम संभाल लूंगी। कति चिंता ना करिए, आराम ते सो। एक बात तो कहणी पड़ेगी मंजीता, मेरी सागी नणंद भी मेरा इतना ना करे जितना तू करण लाग रही है। भाभी, या बात कह के तो तने मैं पराई कर दी। तू मने अपनी ना मानती के? बावली, इसी बात कोनी, मैं तो तने बताऊं हूँ, आज के टाइम पे कौन रिश्ते नात्यां ने इतनी अहमियत दे है। देख भाभी, न्यू कह्या करे, एक तरफा तो रिश्ते नाते कदे ना चालते, और मेरा भाई कदे मेरे में फर्क ना करे, तो फिर मैं क्यों फर्क करूंगी थारे में? या बात तो तू सही कह है, वो भी ना दिखाओ कदे भी एक दूसरे आंख अपने हैं। बस तो वो मने अपनी जान ते भी प्यारी राखे है, कदे किम्मे मांग लूं, आगे खड़ा पावे है कि जीजी हरीश करो चाहे मत करो, मैं करूंगा तेरा सब ते पहला। और के, वो तो सारी हाण तेरा जिक्रा भी करी राखे है, मंजीता नू, मंजीता नू, इब लेके आऊंगा मेरी बेबे ने। वाए बात है भाभी, भाई भाणा का किसने बांटा, मैं तो थारी ए सूं। और या तो एक रीत चालती आई कि ब्याह था के तो घर तै घालनी थी, घाल दी। फेर इब मिल्या कि नहीं मिल्या तने तेरा भाई? ना, आज तो ना मिला है, बस माँ बाबू मिले थे बाहर ने। हरीश भी ना मिला है मने तो, वो भी ना बेरा कित जा रहा है। बाहर न जा रहे होंगे अपना काम करने के में। कोई ना, नू बता, तेरी खातर खिचड़ी बना दूं के? ना, खिचड़ी तो ना बना, खिचड़ी खा खा तो मैं ऊब ली, मेरा तो मन भर गया खिचड़ी ते। तो और बता के बनाऊं, छोड़ के रोटियां ने, किम्मे बनवा ले मेरे पे। साची बताऊं, रोटियां ने जी करे मेरा तो, 5-4 दिन हो गए, इन्ने में रह रही हूँ, दलिया खिचड़ी, दलिया खिचड़ी। देख भाभी, हल्का खाना खाना होया करे, और बाकी रोटी बना के तो मैं वो भी राजी ना होती, तो एक काम करूँ, दलिया बना दूं, वो भी मीठा। ना। क्यों? मीठा ना बनाइए, चरचरा बना दे, मन्ने कोनी अच्छी लागदी मीठी चीज कती भी। ठीक है। चरचरा खा के जी तो सोरा हो जाएगा। बना दूंगी नमकीन दलिया, बेरा है मने, तने मीठा वो भी पसंद कोनी, मैं तो जानबूझ के छेड़ू थी। ठीक सै बना दे, चरचरा बना दे, ठीक है? हाँ, ठीक। लाल मिर्च ना गेरनी, हरी गेर दिए। हरी मिर्च गेर दूंगी, छोंक लगा के बना दूंगी, और बता। हाँ, सिंपल ही बनाना है, हाँ। ठीक, कर ले तू आराम। यो तो काम थमने ठीक कर दिया, बटेऊ धोरै फोन कर दिया ना, वो माणस तो नहीं भेजे छोरी ने। उनकी बात भी गलत ना सै, पर कम तै कम नू तो सोच ले, अक मेरे कहे तै मान गया। और के, बहू का ऑपरेशन होया है, इब कम तै कम एक जणा तो 24 घंटे उसके धोरै चाहिए चाहिए। इब वा घर का कर ले बडली, और मैं खेत क्यार का डांगरां का देख लूं, तो काम काबू आ जाए। ये छोटे छोटे दिन सैं, कुछ भी काम ना बनता इनमें। छोरी की ओड़ तै तो कति नहीं फराम हो रहे सां। बहुत बढ़िया घर परिवार मिल रहा सै, क्यां चीज की कोई चिंता कोनी हमने तो। बस ये छोरे की अक्कल लाग जे किसे ढाला, म्हारी जिंदगी सफल हो जा। और तो के है, दारू छोड़ दे, हमने करवाणा भी के सै, अपने बालकां ने संभाल दे। बेरा ना अपनी जिम्मेदारी कद समझेगा। बावले बना रखे हैं, पूरे घर का चक्कर बांध रखा है एक माणस ने। सुधरता ए कोना अगला, क्यों बैठक इसी है? संगत गेल रंगत होया करे जी, जिसे माणसां में बैठेगा, उसे तो बात सीखेगा। सिखा रखी सै। ये काम करियो, तम पटवार खाने कानी जाओ ने, तो किमे फल फ्रूट ले आइयो बहू ताईं, और मंजीता किमे खावै तो उस खातर ले दियो। वो तो ल्याणे ही पड़ेंगे, तेरे खातर भी ल्याणा है किमे? मन्ने किमे ना चाहिए, अदरक ले आइयो चा में गेर के। एक बात तो सै। के? तेरा बेईमान आज तक खत्म नहीं होया सै। हाय, मैं क्यां बेईमान ला दी आपने? चाह का कप देखिए अपना, मग्गा भर के पीण लाग रही है, मेरे तै छोटा कप दे दिया। डॉक्टर ने दवाई दी थी ना, जब नू कही थी चाह और तली भुनी मिर्च कोन देणी, गैस बणै थारे। कित तै ना आग लागती। तड़के तन्ने उठते गोली देऊं गैस की, और फिर मग्गे भर भर चा प्याऊं, फिर मन्ने नू कह देगा तेरी मारी गैस होगी। इतनी चा मिल रहा ना बतेरी सै। वे गंदी बेहूदी लुगाई। हाँ, बेहूदी तो सूं ए मैं। देख, डट ले कि मैं पड़ेगा। भाई, तेरा मतलब के था उड़ै आण का? मेरे यार दोस्त के सोचेंगे? पूरा मतलब है। हाँ? पड़्या था तू उड़ै नालियों में, कुत्ते मुँह दे दे जावैं थे, तेरे मुँह पे चाट के जावैं थे वे। मैं वो हूँ, तो फालतू की बात ना करा कर, मेरा गलत रहता बता दी सै। मैं फालतू की कोन्या करती। देख, एक लुगाई ने एक आदमी का सहारा होवै है, और देख, यू मेरा सर पे खड़्या हो ले ढंग से, मैं नू कहूँ, आदमी जुलूस ना कढवा, देख, सारी गाल की आए गए घर आ गई तू। हाँ, मैं नरक कर दी मेरी जिंदगी, नरक। मन्ने नरक कर दी। थू है इसी जिंदगी में, थू है मन्ने। कोढ़ तो मेरे दिए तन्ने, हो ले आगै ने, मैं नू कहूँ। नुए जाग रह गए घर तै, और मन्ने इतनी रुखाळ करी, मैं खाज नहीं जाण दूंगी। मैं नू कहूँ छतरी आदमी हूँ मैं, छतरी। छतरी है ना? पूरा गाम में रुक्के रोळा मेरा। रुक्के रोळे नू है। अब तू हांडै नालियां में पड़ता, तू हांडै मूत पींदा यो। मैं नू कहूँ आदमी संभाल ले। ये सासू के मारूंगा। हाँ, मारेगा मेरा, अपने आप संभाला है तेरे पे। कोनी मारेगा तू, चाल घर ने, क्यों जुलूस कढवा रख्या है कसम, आगे ला ले। मेरे गेल हाथापाई नहीं कर देगी? मैं तो किते नहीं हाथापाई, हाथां में जोड़ रख्या तू मन्ने। तेरा दो रपटे मारूंगा, दो तासले छेड़ेगी दो रपटे में। हाँ, तन्ने तो रहण दे, जिंदा जी जिंदगी नरक बना रखी है। मैं नू कहूँ, बोल बाला और उरला कमरा में बड़ जिए, सांस ना काढ दिए। माँ बाबू ने जब बेरा पट गया नी, मन्ने और सुनावेंगे। तू है बेहूदी, सुणन के काम करे तू। मैं सुणन के काम अरे बुआ बाबू के लाग रहा है, और माँ के बिगाड़ लेगी मेरा? तेरा कोई किमे ना बिगाड़ सकै, खसम डट जा मखा, धरती पे पां टेक ले माड़ा सा। मैं नू कहूँ, बस बिछा दूंगा सब के ना। के बिछा देगा, हैं? तेरा सै किमे शर्म लिहाज, घर ने लुगाई सै तेरी, माँ बाबू हैं बूढ़े। भगवान, मरेगा यो, वो भी क्यों खा ली तो ना, मैं खड़ा हो ले, खड़ा हो ले, भीतर चल। माँ, यो के सांग हो रहा है? तीसरे दिन का काम हो रहा लाडो इसका तो। इसने तो पीणी अर नुए सांग सुनाणे गाल में खड़े होके। फिर माँ, इसने तम किमे समझाते कोनी के? तन्ने के लागे है, हमने समझाया ना होगा? समझा समझा के बावली हो ली मैं, लेकिन इस छोरे के कान पे जूं नहीं चालती। या ही बात है ना माँ, तो चाल आज मैं देखूंगी इसने। ना, ना बेटी ना, पिए बाद में किसे ने किमे ना थापता। तेरे बाबू के गल में घल जाए। तू चार दिन आई है लाडो, सुख शांति ते रह। मैं नू नहीं चाहती तू पीहर तै किमे मन खाटा करके जा। माँ, भाई है मेरा, तो समझा तो सकूं हूँ, बेशक इससे छोटी हूँ। यो चीकना घड़ा हो लिया बेटी, इसका समझाण का, डराण का, धमकाण का कोई असर कोनी होता। माँ, यो खींचणा तो तम ने पड़ेगा। भाभी के सिर पे तो बाप का हाथ भी कोनी के गैल की दाब ते सुधर जाओगा। बेटी, ना यो किसी की दाब माने अर ना इसके किसी बात की शर्म। हम तो मुंह लकोए नू पड़े हां कि किमे उल्टा सीधा ना सोच जा, किमे खा पी ना ले काल ने। माँ, एक छोटी सी बात मान के चाल, तम काल ने कितने दिन के हो? इसकी तो बेचारी की सारी जिंदगी पड़ी है। अर माँ, इसकी जिंदगी बर्बाद होण लाग रही है। अर मैं तो मन नू सोचा करती कि हाँ, थोड़ी घणी ले लेवे अपने घर में बैठ के, कि वो एक काम इब है, इब तो यो कति अति कर रहा है। रहण दे लाडो, तू क्यों अपने सिर पर बुराई लेवे? तू न्यू कर, सोनू की बहू धोरै चल जा, उसकी दवाई का टाइम भी हो रहा है। माँ, उसतै तो मैं दवाई पाणी दे आऊंगी, पर नू बता, कितने दिन नू घुट घुट के जीवोगे? एक दिन तो यो कदम ठाणा ही पड़ेगा। और एक बार मैं कह के देख लूं, के बेरा यो मान ज्या। रहण दे बेटी, इसा हो रहा है, बाहणा की जात तारता भी ना सोचेगा, बाप ने तो किमे समझता ए कोनी। ठीक सै माँ, जो तमने सही लागे वो कर लो, मैं तो दे आऊंगी उसने दवाई पाणी। मरवा दे मन्ने, घर क्यां बसा रहा बा। मैं किते ना मरवांदी तन्ने, तू ढंग से रहवै तो जा। तेरी वजह तै घर क्यां ने पिट्या हूँ मैं आज। तो तू पिटण के काम में क्यों करया करे, हैं? तन्ने मेरी जिंदगी बर्बाद करके धर दी, मेरा कल लखा ले किमे। जिंदगी बर्बाद तेरी कोनी, मेरी हो रही है बेवकूफ। तन्ने शर्म लिहाज कोनी, तन्ने माणस की मेर लेणी चाहिए, तू घर क्यां की मेर लेवै है, हैं? लुगाई तू मेरी है, मेरा बाबू की। मैं सारी हाण मेर लेऊं, खसम तेरी, कितनी क मार ओटूं मैं तेरी, तन्ने शर्म आणी चाहिए किमे थोड़ी बहुत। मार नहीं मार, तेरा जी काट दूंगा तेरा। ना बाप ना भाई, ना मेरा कुछ भी कोनी। मार। मार दे, मार। मार। क्या करण लाग रही भाभी तू? तेरा और क्या करूं मैं, नू बता, सारी उम्र मेरा काम ही हो गया, मैं इस पे पिटे जाऊं और ये दारू पी के मेरे हाड तोड़े जावे। फिर लोग पै हाथ ठाया करें के कोई? लोग इसा होया करे के? इसने बेरा अपनी जिम्मेवारियां का, के घर में खत्म हो रहा, के ल्याणा है, कित लुगाई ती घुमा के ल्याणा है किमे, ये तो सौ सौ कोस गए इसके। घर में और माणस मर गए, के पूरा कोनी होंदा थारा, हैं? सब किमे पूरा होवे, इसकी किमे जिम्मेवारी कोनी के? इन्हें सै सोधी लुगाई के कर रही है, के ओढ़े, के पहरे, मेरे भी तो किमे अरमान होंगे। सारे मार दिए तन्ने। तेरी सारी बात मान लूंगा, फिर नू बता दे, हाथ ठाण का कौन सा मतलब बना है तेरा? किसे ने बेरा पाटा, के कहेंगे लोग? गंदी सै भाई, गंदी असली। आए गए घरां की जमा। गंदा तू सै, अर हम गंदे हां, यू तू पैदा कर दिया। कती सर के ऊपर का पाणी जा लिया कती, बहुत दिन बर्दाश्त कर लिया मैंने तेरी, पर ये बर्दाश्त नहीं होगा कती भी। मेरी कड़ी कड़ी सी तोड़ के गेर राखी है, मैं काम करण जोगी भी कोनी। आगे मन्ने कौन संभालेगा? समझ में आ किमे? तू बेटा एक काम कर, अपनी माँ ने बुलाए ले। सुसरा भूखा मरेगा ना जब, जब इसने बेरा पाटेगा, हम तो इसने रोटी देण तै रहे। सही कह भाभी, बेशक अपणे घरां चली जा, पर आइंदा यो काम मत कर दिए। मेरी आंख्यां आगे मेरा भाई मेरे पर पिटता नहीं देख्या जागा। मैं के करूं, मेरे पे भी रोंदी हुई पै हाथ ठाया गया ना। कौन लुगाई इसी है जो अपने आदमी पै हाथ ठा दे? हाँ तो ठीक सै, अपना झोला भी ठा ले बढ़ता है। कोई बात कोनी, एक बाप का और भाई का ही सहारा ना होगा ने। माँ तो है मेरा, चली जाऊंगी मैं आड़े ते, और फिर देखूंगी कौन देगा तेरा पलोथड़े और कौन ये लत्ते धोगा तेरे। आ जागी तू, जा भाज जा, किसे करड़े लेणियां गेल्या। तेरे में भी बेटा दिमाग कती कोन्या। मैं तन्ने धमकाण खातर कहूँ था, तन्ने साचे में अपनी माँ बुला ली। बाबू, के करूं फिर, रोज रोज तो दुखी हो ली मैं भी। माँ बुला ली, इसका क्या मतलब होया चौधरी साहब? इसका मतलब यो हाड तोड़ी जागा या छेती जागी? ना चौधरण, इनका कहण का यो मतलब कोनी। हम तो आपने नू कहां हां कि छोरी ने समझाओ कि सारी बात पीर की में बताण की ना होती, कुछ बात सासरे में राखण की भी होवे। माँ, मैंने तो बतेरे दाबे दाबे हैं, कितने ढोल डप्पू इसके, हैं? मैं कित कित तै नहीं ठा के ल्याई इसने, न्यू बता। ये जब दुखी तो हम भी हो रहे सैं, अर तन्ने इस बात का आच्छी ढाल बेरा, पर बेटा यो समाधान थोड़ी होया करे। बाबू, माँ, मन्ने थारे तै या उम्मीद कोना थी कि तम भाभी में ही गलती काढ़ दोगे और अपने बेटे की इतनी ओड़ लोगे। या ए बात काल में थारी बेटी में बन जाए तो तम थारे बटेऊ ने समझाओ ए के छोरे ने समझाओ ए? के करे बाबू, उत्ते छोड़ आवे मन्ने। इनका खोट ना है बेबे, इनने तो बतेरी कह ली इसते भी, पर के करां, उजड़ता भी नहीं देख्या जांदा। इनकी के गलती इसमें बेचारां की? दया तो बतेरी आवे है, पर मैं तो कर भी के सकूं बाबू, मेरे हाथ बात ना रह रही। भाभी, तो कौन छोरी इसी है जो इतना सहन कर लेगी और अपने घर ने भी ना बतावेगी? इसा भाई होण ते बढ़िया तो है ना, बिन भाइयां की बाहण रह जाऊं है ना, तो ठीक थी मैं तो। थारी या राम कथा पाछे गा लियो, मैं अपनी छोरी ने आड़े कलेश में ना छोड़ूं जी, लेके जाऊंगी। देख चौधरण, इज्जत बना रखी है गाम में। इब आप म्हारी बहू ने ले जाओगे तो गाम आले के कहेंगे, अक इन तो बसाया ना गया। अच्छा, इज्जत तो थारे छोरे ने घणी बना राखी सै ने, पी पी के गलियां में पड़ता हांडे है। तो आप के सोचो, हम समझाते कोना के? खूब समझावां, धमकावां भी हां। कहोगे तो इन्हें कमरे में रोक दिया करांगे, बाहर ना लिकड़न देंगे। बाबू। पर यो जुल्म ना करो। बाबू, बोलण दे, बोल लेगा तेरा शेर। बाबू, तू ना हाथ जोड़े, गलती तो सारी मेरी है। माँ जी, मैं हाथ जोड़ के माफी मांगूं आप तै। मेरा विश्वास करो, आज के बाद दारू नहीं पीऊंगा मैं। बस यो लास्ट मौका दे दो मन्ने। इस बात की जिम्मेदारी मैं ल्यूं सूं, आगे तो यो छोरा पीवे कोनी। बाबू, तन्ने तो बेरा ही नहीं है, सांझ ने रोज नुए कहवे है यो, फिर नुए पीण लाग जाए। ये अक्कल लाग गई भी इसके। देख, मेरा बाबू तै प्यारा मन्ने किमे भी कोनी जी। मैं मेरे बाबू की कसम खाऊं हूँ, कोनी पीऊँ मैं, मैं सच में कोनी पीऊँ। कोई बात ना, देख लूंगी। अर जे इबकै शिकायत आगी, तो न्यू ना सोचियो कि इसका भाई कोन्या, बाप कोन्या, तो माँ किम्मे ना करेगी, छोड़ूं नी गी मैं। ना माँ, चल, मैं कोन्या रहूँ आड़ै। माँ, रहियो, ए बेटा। मेरे हाड दुखैं माँ। कम तै कम मेरी तो मान ले, अक पां पकड़ूं तेरे, जब मान जाएगी। पां ना पकड़वाने मन्नै। एक मौका दे दे। सदन, थारे आगै हाथ जोड़ां, एक मौका दे के देख। जे फेर भी म्हारी किमे कसूर लिकड़्या ना, तो बेशक ले जाइयो, हम कती नहीं डाटांगे। बेटी, तेरे सासू सुसरे हाथ जोड़ै हैं, गलती मानै है अर इसकी जिम्मेवारी ले है, तो एक मौका तो देणा चाहिए। थोड़े दिन में बेरा पाट जागा इसके, जब फेर वे लखण रहे तो ले चालूंगी मैं, दूर कोन्या तेरे तै। ठीक है माँ, जब तू ए कहवै तो मैं इनकी के मोड़ूंगी। और देख लिए फिर भी मेरी माँ आ रही है ना, मैं गेल चली जाऊंगी, आंख तै हाथ ला दिया तो दारू कै। ना बेटी, हम इसनै नशा छोड़ने की दवाई दुआ देंगे। माँ, दवाई दुआ दी और जै रिएक्शन करगी, किमे हो गया तो इसकै, फिर किते जोगे भी ना रहांगे। माँ, मैं पीऊँ कोनी ना। जाओ, किमे चाय पाणी बना दो। दारू अपने मन की होवै है, छोड़ेगा तो अपने आप छोड़ देगा, ना तो किसकै कह्या तै कोनी छोड़ै। या बात तो मंजीता ठीक कहण लाग रही है। बाबू, मैं घणा ए शर्मिंदा हूँ। अर इब तो तेरी भी कसम खा ली, इब भी तन्नै लागै के मैं फेर पीऊंगा। हमनै भूंडा ना लागता बेटा, तेरे भविष्य नै देख के बात करण लाग रहे सां। किसे का ना खो, दारू पीऊंगा तो अपना ही खोएगा। के बात होगी? क्यां तै परेशान हो? किमे ना, बस न्यू ए। अच्छा, तो मेरे धोरै एक इसी खुशखबरी है जिसनै सुनकर आपकी सारी टेंशन भाज जाएगी। यार, मैं मजाक के मूड में कोनी आज। तो तू जा, मन्नै एकला छोड़ दे थोड़ी देर। तुम एक बार मेरी बात तो सुनो, सुनते ही सारी टेंशन गायब हो जाएंगी। आप पापा बनने वाले हो। अच्छा, फिर तो ठीक है। ठीक है, तो खुश हो जाओ कम तै कम। तो खुश ए हूँ तो। कित दिखती है ना मन्नै तो चेहरे पै सी, वही गुस्सा मुंह है इब भी। पहले तो उस डॉक्टर धोरै जाऊंगा जिसने दवाई दी थी, नहीं तो मेरे तो कोई आस ए कोनी थी अक मन्नै भी यो दिन देखण नै मिलेगा। हाँ, तो सारी भड़क छोड़ दो, सारी चीज धीरे धीरे ठीक हो जाएंगी। और दूसरे की टेंशन लेकर कद लग न्यू दुखी रहोगे तुम? दूसरे की टेंशन कोनी, इब तो तेरी ए है। बोझ बाझ ना ठाइए, खामखा किते ऊंच नीच होगी ना, फिर एक साल बाट देखनी पड़ेगी। कोई ना, ध्यान रखूंगा अपना। जा फिर। कड़ै जाऊं? आराम कर ले अपने कमरे में। मेरे धोरै के है, ले जा दे, घूम फिर के आ जा। चाचा। हाँ सोनू। अच्छी बात है यार। क्यों, क्या हो गया? थमनै रुपया की जरूरत थी, मेरे तै कह देवा। मैं तो इज्जत बचांदा हांडू हूँ, अर थम सरेआम रुलवाण लाग रहे हो। यो घर भी गिरवी टेक दिया, इसी क्या आफत आ ली थी थारे पै? तन्नै घर के हालात का बेरा सै ना। के कहण लाग रहा सै बाबू सोनू? बोलदा क्यां तै कोनी चाचा, कै दिन लकोगा इस तै? मैं ना बताऊंगा तो कोई और बतावैगा। अर अगला जिस दिन इस ढूंढ में ढोबरे बाहर मारेगा, उस दिन बेरा नहीं पाटेगा सबनै। के बताऊं, न्यू बताऊं अक इसने दारू में सब किमे बेच खाया, सिर पे कर्जा करवा दिया, दुनिया कै हाथ जुड़वा दिए मेरे। तो मैं कद से नाट्या था तेरे तै चाचा, मांग लिया मेरे पै। शर्म आवै थी बेटा। भाई। तू भतेरा सहारा लगावै हमारा। सोनू, मैं खूब दाम कमाऊंगा, अर टेंशन ना ले बाबू, दिन रात काम करूंगा, तार द्यांगे कर्जा। भड़क लेण की जरूरत कोन्या। जो सही नीत तै काम करै ना भाई, तो मैं तेरी बात कर लूंगा। किमे मैं कर दूंगा, किमे तू कर दिए, अर यो कर्जा तार दिए। मेरी बात कर ले भाई नौकरी की, मन्नै बहुत समय खराब कर दिया मेरा इस दारू के चक्करां में। कर राखी है, तेरा जिस दिन जी करै उसे दिन आ जाइए। क्या हो गया रे हरीश? के बात है? पेट में। चल, मैं दवाई दुआ के ल्याऊंगा तन्नै। कोई बात कोनी भाई, कई भी हो जाए मेरा, हो जाए मैं ठीक। अर दारू छोड़ी है ना जी, पाछे तो होण लग गया दिक्कत घणी। जद्दे कहूँ भाई, चेक कराना तो जरूरी है ना, कल नै किमे और दिक्कत हो। अरे नहीं भाई, हो जा ठीक मैं। के नहीं, नहीं, खामखा बीमारी बधै ना की। के भाई ले जाण लाग रहा। मैं थोड़ी देर लेटूं बाबू। अरे ले जा रे सोनू, जा। आजा। भाई। हो जा ठीक, मत समझा कर। लेटण दे। कोई ना, लेट जाण दे चाचा, किमे दिक्कत आवै तो फोन कर दिए। अड़ै ही हूँ मैं भाई। ठीक। अर शर्माया ना कर चाचा, तेरे तै दूर कोनी। मेरे खातर तो मेरे माँ बाप थमे हो। बस मैं न्यूए चाहूँ हूँ, किसे आगे थारा सर नहीं झुकै। तन्नै देख के बेटा कई बार न्यू सोचे जाऊं सूं, तेरे जिसी औलाद भगवान नै मेरे तै क्यों ना दी? तो मैं भी तो तेरा ही हूँ चाचा, बस तू ए दूर कर दे है अपणे तै। बावला सै के, आत्मा तै शरीर कदे दूर होया करै? कोई ना, इसका ध्यान राखियो, दोबारा नहीं पीण लाग जाए। ठीक सै बेटा। बेबे, अपनी सासू तै कह के आई थी ना, जद तक बाळक 1.25 महीने का नहीं हो लेगा ना, जाण नहीं दूं। कदे तेरी सासू के फोन आ जाए, 10 दिन का हो गया जी, भेज दो ना बेबे। माए, मेरी तो सासू आपे न्यू बोली, देख बेटी, छोरा हो चाहे छोरी, 1.25 महीने का तो करके आइए। जाप्पी आली पे के काम बणे हैं माँ उसतै पहला? न्यू कहण नै चाहे दुनिया किम्मे कही जाओ। एक काम कुम तो हम बतेरा कर लेंगे आपे, बस तू बहू नै अर बाळक नै संभाल लिए, तेरा इतना ही काम सै। माँ, काम तो चाहे सारा भी करवा लियो, पर इब के मेरा देणा लेणा बढ़िया करणा पड़ेगा। सारे देखेंगे कि अपणे भाई के बाळक होण पे जा रही थी। तू क्यां नै खाई, तो तेरे दोनों भाई कमावैं हैं, अर इसनै भी दारू छोड़ दी, वो भी ठीक ठाक कमा ले है। अर छोरी हो जाओ चाहे छोरा, मन्नै उस चीज तै कोई फर्क नहीं पड़ता। मैं तो बढ़िया प्रोग्राम करूंगी अर सवामणी लगाऊंगी बाबा की। माँ, मैं सवामणी की बात ना कर रही, पर मेरी चैन जरूर बनवा दियो। तेरी चैन, तेरे बटेऊ की गुट्ठी, दोनों चीज बनाने की कह राखी है मन्नै। बस तो जमा राजी करके भेजूंगी अपनी बेटी नै। फिर तो मौज हो जाएगी। और देख माँ, 11 सूटां में तो मन्नै सरै कोनी, 21 सूट तो करे दिए मेरा। 31 ठीक रहेंगे? हाँ, फिर तो मैं मेरी सासू ननदां नै भी दे दूंगी उन्हें माती। और बता, और क्या चाहिए? तू न्यू बता, तू छठी पे के देगी, मेरे पोता पोती होंगे उननै। माँ, जब तम मेरा इतना करोगे तो मैं के कसर छोड़ूंगी? देख ले, न्यू नी कुहाणी है, अरे एक बुआ थी, दोनों में फर्क करगी। ना माँ, कती कोना कहूँ। ओहो। अरे बाहर के तो सो गए, सुणोगे? चल भीतर लोट जाओ। खड़ा हो ले, सुणे, देख जमा हलता होता हो, तन्नै बोलूं मैं, खड़ा हो ले नै, सुणे, उठ ले, सुणे के? सुणे के? माँ! माँ! सुणे के? हरीश? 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 क्या हो गया? हरीश? उठ ले। सुणे के? मंजू, ठीक सै के? माँ, कोनी, कोनी। चुप, चुप, चुप। किमे कोनी होया? चुप हो जा। चुप हो जा। ठीक है। बाबू कह दे ना उठ लेगा। माँ। अब अपने बेटे के करो, डॉक्टर नै बुलाओ रे। तू चुप हो जा, तू चुप हो जा, मार नहीं। ठीक सही हो। उठ ले। रुके, रुके, क्या कर रहे? हो जाएगा ठीक, इसका न्यूए हो जाया करै। डॉक्टर नै बुलाओ, फोन, फोन करो। क्या हो गया? सोनू, डॉक्टर के लेके चल इसनै। सोनू, जल्दी कर। डॉक्टर के लेके चलेंगे इसनै। सोनू, सोनू, डॉक्टर के लेके चल इसनै। सुणेगी, खड़ा हो ले ना। ठीक चल रहा छोरा। बावली ना बण्या करै। कोना इसमें कुछ। तू पागल हो रही है क्या? कौन आ रहा है हमारा? कुछ ना हो रहा इसके। ठीक हो जाएगा। बोल ना हो जाए। ना कसम खाई थी ना मेरे पे, मेरा साथ नहीं छोड़ेगा। क्यों चला गया मन्नै छोड़ के? फिर बता, किसका सहारा रहूंगी मैं? खड़ा हो ले ना। पागल हो गया तू। नहीं, नहीं होती मैं दोबारा। ये तो पीनी भी छोड़ दी इसने। पेट में दर्द होता रह गया। हरीश, खड़ा हो ले बेटा। ये तो वो था कि बाबा सब कुछ ठीक कर दूंगा, पर दारू भी छोड़ दी। कह्या करता मैं इसनै दारू मतना पीवै। सोनू रे, अरे लुट गया मैं रे, एकला पड़ गया रे, एकला पड़ गया। अच्छा, अगर पहले छोड़ देता ना, तो शायद बच जाता, पर टाइम में जा लिया था। मैं भी तो न्यूए कहा करदा इसतै के एक सै, कल किमे हो गया तो के रहेगा अपणे पे।